नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल तुं'दा स्वागत ऐ। गल्लां खट्टी मिट्ठियां, जि'यां अस अज्ज 16 तरीक शा लेइयै 21 तरीक तक इक मेला लग्गे दा हा एवन्यू थिएटर च। मेला लाने आह्ले कौन हे, ओह् कि'यां उ'नें कारगुजारी कीती ते रौनकां लाई रक्खियां। अज्ज मेले दा खीरी दिन, खीरी पड़ाव पर पुज्जी गेआ ते खीरी पड़ाव पर इक बड़ा शैल ड्रामा होआ। उस नाटक की प्रस्तुति कीती। जेह्ड़ा एह् सारा मेला, जि'नें ब्याह् जिसी आखदे अस, ब्याह् रचाए दा हा, ओह्दे पिच्छे कु'न हे? अभिषेक भारती होर, NNK जेह्ड़ी प्रोडक्शन ही, उ'नें सारी एह् कारगुजारी कीती। अस सभनें तो पैह्ले डायरेक्टर साहब गी मबारखबाद दिंदे आं। गुलिस्तान डोगरी चैनल च अभिषेक भारती जी, तुं'दा मता मता स्वागत ऐ। शुक्रिया सर, तुं'दा मता मता धन्नवाद। सभनें थमां पैह्ले ते मी इस गल्ल दी खुशी ऐ कि कोई बंदा मी डोगरी च क्वेश्चन करा दा ऐ। सब तो बड्डी खुशी ते इस गल्ल दी ऐ। उप्परा पुच्छने आह्ला जे शमी सर होन ते फिर गल्ल गै किश होर ऐ। की जे साढ़ा जेह्ड़ा चैनल ऐ, ओह् गुलिस्तान डोगरी चैनल ऐ, इस करियै साढ़ी कोशश होंदी ऐ अस डोगरी च गै प्रश्न पुच्छियै, ओह् गल्लबात करियै। अभिषेक जी, सारें थमां पैह्ले तुसेंगी बड्डियां बड्डियां मबारखां। कोई बी कारज रचाए दा होए, जेकर ओह् शैल तरीके कन्नै संपन्न होई जाए ते ओह्दे पिच्छे जेह्ड़ी बी टीम होंदी ऐ, थुआढ़ी पूरी टीम गी मती मतियां मबारखां। और एड्डा बड्डा जेह्ड़ा ऐ, जिसी अस आखने आं कि ब्याह् इक बड़ी बड्डी गल्ल होंदी ऐ रचाना, और उसी आखिरी पड़ाव पर बड़े गै शैल तरीके कन्नै संपन्न करना, एह् मबारखबाद ऐ। और तुसें इक कलाकारें गी फ्ही मौका दित्ता इक दूए कन्नै रूबरू होने दा, इक गल्लबात करने दा, और बड़ा शैल रौनक लग्गी दी ही। अस बी 16 तरीक शा लेइयै 21 तरीक तक असें बी दौड़ होंदी ही चैनल थमां, तौले तौले जाना ते ड्रामा दिक्खना बी ऐ ते ड्रामे दे किरदारें कन्नै मिलना बी ऐ। पर अज्ज असेंगी इ'यां बड़ा लग्गा दा, खबरै केह् चीज साढ़े कोलों खोई जा करदी ऐ। ते तुसें इ'यां, एह् कि'यां, मतलब, कौन कौन हे थुआढ़े कन्नै, जि'यां सैह्योग कीते दा? बड़ी सारियां संस्था हियां, दिल्ली दी संस्था ही, अमृतसर दी ही, पंजाब दी ही, कौन कौन हे? साढ़े दर्शकें कन्नै गल्लबात शेयर करो। सर, सभनें थमां पैह्ले ते साढ़े ग्रुप ने एह् प्रोजेक्ट जेह्ड़ा भरेआ हा, मिनिस्ट्री ऑफ कल्चर च भरेआ हा, ते मिनिस्ट्री ऑफ कल्चर दा ही प्रोजेक्ट ऐ जेह्ड़ा असें कीता ऐ। ओह्दे बाद इसी करने आस्तै साढ़ी Jammu Kashmir Academy of Art, Culture and Language ने साढ़ा धन्नवाद, साढ़ा साथ दित्ता। ओह्दे बाद Indian Council for Cultural Relations ने साढ़ा साथ दित्ता। ओह्दे बाद हरियाणा कला परिषद ने, ओह्दे बाद पंजाब संगीत नाटक अकैडमी ने, इ'नें सारे मिलियै साढ़ा साथ दित्ता। तां करियै असें 6 दिन दा National Theatre Festival, Second Theatre Carnival Jammu च करी पाए। ते अपनी तरफा में उ'नें सारें दा मता मता धन्नवाद करां अपनी पूरी टीम दी तरफा कि उ'नें साढ़ा साथ दित्ता ते एह् फैस्टिवल होई पाया। बड़ी शैल गल्ल होंदी ऐ जिसलै दिक्खो अपने बलबूते उप्पर कोई चीज गी हासल करना और उसी करना, की जे अमूमन इत्थै थिएटर फैस्टिवल होंदा हा, बड़े मते चिरें दा होआ दा हा, पर केई लोक कि ओह्कड़े दिन गै दिखदे न भई कुसलै ओह् फैस्टिवल होए ते अस ओह्कड़े दिन चुनियै ते इक दो प्ले दी बजाए अस दो त्रै प्ले भरियै ते अपने कम्म करने आह्ली गल्ल करचै। पर तुस पूरे साल लग्गे रौंह्दे ओ किश ना किश करन। कदें तुस चंडीगढ़ होंदे ओ, कदें तुस लुधियाने होंदे ओ, कदें तुस पंजाब होंदे ओ, कदें तुस दिल्ली होंदे ओ। पर तुसेंगी पिछले दिनें गी इक उपलब्धि बी मिली ऐ, डाक्टरी दी उपलब्धि मिली तुसेंगी। थुआढ़े नांऽ कन्नै डाक्टर बी लग्गी गेआ, की जे तुसें कलाकारी च बड़ी अच्छी PhD कीती दी ऐ। और एह् तुस क्या चांह्दे ओ कि साढ़ा जेह्ड़ा जम्मू दा डुग्गर कल्चर ऐ, और तुसें बनारस तक पूरे हिंदुस्तान च लेता, ते क्या एह् जेह्ड़ा ड्रामा इक्कले ही, मतलब, इसी अस इक्कला गै आखी सकने आं कि बड़ा अच्छा, बड़ा मुश्कल होंदा। अस कोशश करगे, जेकर आए दे किरदार जेह्ड़े मेन किरदार हे, अस उं'दे कन्नै बी गल्ल करगे। पर फ्ही जेह्ड़ी डायरेक्टर साहब, एह् की इ'यो ड्रामा की चुनेआ तुसें? सर दिक्खो, सभनें थमां पैह्लें मेरी कोशश एह् ही कि जेह्ड़ी साढ़े समाज च फिरकापरस्ती पवा करदी ऐ, उसी इस नाटक दे राहें दूर कीता जा। की जे होआ केह् करदा ऐ, किश ना किश लोक केह् करा करदे न, एह् माड़ा ऐ, एह् स्हेई ऐ, एह् माड़ा ऐ, स्हेई ऐ। इ'नें सारें गी जोड़ने आस्तै गालिब कोला अच्छा बंदा कोई निं होई सकदा हा। ते मेरी कोशश एह् ही कि गालिब दे थ्रू अपनी गल्ल आखी जाए, अपने देश दी गल्ल आखी जाए, अपनी मिट्टी दी गल्ल आखी जाए, जेह्ड़ी कि उ'न्नै असल च आखी ऐ, जेह्ड़ी गंगा दी गल्ल, जेह्ड़ी इंडिया दी गल्ल, जेह्ड़ी ओह् करदा ऐ, जे ओह् गल्ल गालिब दे मूंहा खुआगे अस, मिट्टी दी गल्ल कीती। अपनी मिट्टी दी गल्ल करदा ओह्, है ना, अपनी मिट्टी च इत्थै रेहा, इत्थै जम्मेआ पलेआ, इत्थै गै मरेआ, ते की नेईं ओह्दे मूंहा खुआया जाए, शायद ओह् गल्ल लोकें तक पुज्जे। जल्दी पुज्जे। हां, कि देश च कि'यां मिली जुलियै रौह्ना ऐ असें। अभिषेक जी, थुआढ़े पिता श्री बड़े बेहतरीन डुग्गर दी, डोगरी भाशा दे राइटर न। क्या तुस उं'दे शा एह् जेह्ड़ा ड्रामा खेढेआ गेआ ऐ, जी। क्या इसी डोगरी च बी कोशट करगे? जी हां, मेरी कोशिश अग्गें इ'यै ऐ कि इस नाटक गी हून इक बारी डोगरी च ट्रांसलेट करियै फ्ही इसी डोगरी च बी खेढेआ जा। क्या बात ऐ। तां जे, मतलब, साढ़ी जेह्ड़ी मां बोल्ली ऐ ना, ओह् निं वंचित रेही जा कुतै ड्रामे कोला। एह् मां बोल्ली कुतै एह् निं आखै, "तूं कुतै उर्दू च खेढी ऐ, कुतै हिंदी च खेढी ऐ, डोगरी कुत्थै गेई?" अ'ऊं ते रेही कल्ली। उ'आं ते सारे भारत दियां सारियां भाशा गै साढ़ियां अपनियां भाशा न, पर फ्ही बी गलांदे न कि जेह्ड़ी अपनी मातृ भाशा, दिक्खो, हिंदी ते डोगरी, एह् दोनों नानी ते दादी दा थाह्र रखदियां न। हां जी। पर असें एह् कि अपने जेह्ड़ा लोकल कल्चर ऐ, कि जे थुआढ़े पिता श्री ने डुग्गर गी बहुत अपनी लाइफ दित्ती दी ऐ, ते इस करियै तुस बी उसी अग्गें बढ़ा करदे ओ, ते इस करियै में एह् प्रश्न पुच्छेआ। जी। सर, थुआढ़े कन्नै थुआढ़े इस्सै ड्रामे दे जेह्ड़े थुआढ़े नाटक दी कंपनी ऐ, NNK, Nataraja नाट्य कुंज, ओह्दे वाइस प्रेसिडेंट। वाइस प्रेसिडेंट रकेश होर, अस इं'दे शा बी गपशप लान्ने आं थोह्ड़ी जेही। हां, बिल्कुल जी, बिल्कुल। रकेश जी, जी। कनेहा लगदा जिसलै अपनी संस्था दे तरफों तुसें गी मान सम्मान दित्ता जाए? की जे असें दिक्खेआ, बड़ा सम्मान दित्ता ऐ NNK ने, की जे तुस काफी चिरे शा इस इक्को NNK कन्नै जुड़े दे ओ, ते बड़ा अच्छा लगदा। ते जिसलै एह् चीज स्टेज उप्पर तुसें गी आमंत्रित कीता जंदा, थुआढ़ा नांऽ बोलेआ जंदा, थुआढ़े तरफों दीप प्रज्वलित कीता जंदा, कनेहा उसलै मसूस होंदा ऐ? दिक्खो शमी जी, में इस संस्था कन्नै, नटराज नाट्य कुंज कन्नै पिछले 35 ब'रे थमां जुड़े दा आं। 35 ब'रे थमां अस कट्ठे कम्म करदे आ करने आं। पैह्ले अभिषेक भारती हुंदे पिता जी कुमार भारती कन्नै कम्म करदे हे, ते एह्दे बाद असें अभिषेक हुंदे कन्नै बी कीता, दूई पीढ़ी जेह्ड़ी ही इं'दे कन्नै बी कीता असें। बड़ा अच्छा लग्गा। पैह्ले फादर साहब कन्नै कम्म करना, इं'दे पिता जी कन्नै करना, फिर उं'दे बेटे कन्नै करना। पिता जी कोला बी सिक्खेआ ते उं'दे बेटे कोला बी सिक्खेआ, बड़ा अच्छा। अज्ज उ'नें मिगी स्टेज उप्पर बलाइयै मेरे कोला लैंप लिट बी करवाया, मेरे कोला जेह्ड़े चीफ गेस्ट आए दे हे, मुक्ख अतिथि आए दे हे, उ'नेंगी सम्मानित बी करवाया। ते में नटराज नाट्य कुंज दा, अभिषेक भारती हुंदा, कुमार भारती हुंदा बड़ा बड़ा शुक्रगुजार आं कि उ'नें मिगी मौका दित्ता कि तुस बी मंच उप्पर आओ, तुस साढ़े कन्नै जुड़े दे ओ, मंच उप्पर आओ ते इस सम्मान दे हकदार बनो। क्या बात ऐ, बड़ी शैल गल्लां न। अभिषेक जी, चलदे चलदे एह् रौनक इत्थें तक गै रौह्ग जां अग्गें बी बधाने दी सर, कोशिश ऐ। में हुनै अपनी भैन कन्नै गल्ल करा करदा हा कि बड़ी जल्दी गै अस एह्दा त्रीया संस्करण बी लेइयै आवा करदे आं, थर्ड थिएटर कार्निवाल। एह्दे च असें दो टीमां बाह्रा मंगाइयां ही। मेरी कोशिश ऐ, ते 6 दिन दा होआ, ते मेरी कोशिश ऐ कि थर्ड थिएटर कार्निवाल कम से कम 10 दिनें दा होऐ ते कम से कम पंज टीमां बाह्रा दा आन ते पंज टीमां जम्मू दा होन। मेरी कोशिश रौह्ग और में प्रॉमिस करना कि इ'यां होग, इक बारी कोशिश करगे ते होग जरूर। गुलिस्तान डोगरी चैनल दी तरफों तुसें मतियां मतियां मुबारखां कि तुस जेह्ड़ी सोच लेइयै चला 'रदे ओ। अस गुलिस्तान डोगरी चैनल तुसें गी मुबारखां दिंदे आं कि अस हर बेल्लै तुं'दे कन्नै आं, शाना बशाना चलदे रौह्गे। तुस अगली इक गैं पुट्टो, अस तुं'दे कन्नै दो गैं पुट्टगे। की जे डुग्गर गी चलाने आस्तै अस कुत्थै तक बी पुज्जी सकने आं, की जे डुग्गर दी कोई बी धक्ख, कोई बी शख्सियत पिच्छें निं रौह्ना चाहिदा, अस उत्थै तक पुज्जने आं। इस करियै तुसें गी, थुआढ़े पिता श्री गी, तुं'दी पूरी टीम NNK गी मती मतियां मुबारखां कि नेह् प्रोग्राम करदे रवो ते अपना बी नांऽ करो, अपने शैह्रा दा नांऽ करो, अपने मां बब्बा दा बी नांऽ करो और अपनी जेह्ड़ी NNK संस्था ऐ उसी होर बुलंदियें पर लेई जाओ। Thank U. शुक्रिया, शुक्रिया सर, शुक्रिया। Thank U. एह् ही NNK दी पूरी टीम। पूरी टीम निं ऐ, की जे ड्रामा खत्म होआ, केईं उद्धर बिजी, केईं उद्धर बिजी, केइयें मुबारखां मिला दियां ते केईं अपना तामझाम कट्ठा करा दे न। ते साढ़े कन्नै जुड़े न। खट्टी मिट्ठियें गल्लां च इन्ना गै। जेकर कोई होर फैस्टिवल होग, अस उत्थै बी पुजगे, कोई होर कलाकारी होग, अस उत्थै बी पुजगे, जेकर कोई होर कलाकार मिलग, अस ओह्दे कन्नै बी गल्लबात करगे। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।